ए भौजी के सिस्टर। बोल भाटो के ब्रदर। Thank you, आज मोर बर्थडे में आए बर। लड़की तो बहुत सुंदर हे, थोड़ा मोड़ा कुछु समझ में आत हे बेटा राज? थोड़ा मोड़ा का बोलथस बाबूजी, भैया ल तो पूरा समझ में आ गे। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हमन बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म एमए प्रीवियस के बारे में। जी हाँ संगवारी हो, एमए प्रीवियस जो कि संगवारी हो 7 नवंबर से पूरा छत्तीसगढ़ में रिलीज होत हवय और टोटल कै ठा टाकीज अउ कै ठा थिएटर में लगने वाला हवय, सब चीज़ के बारे में डिटेल देबो आप मन ला। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में आए हो तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिए, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। तो सबसे पहले आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो कि फिल्म ला बनाए हवय राज वर्मा अउ प्रणव झा जी ह। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के निर्माता करे हवय राज वर्मा जी ह और फिल्म के लेखक और निर्देशक करे हवय प्रणव झा जी ह। जेमा कलाकार के रूप में हमन ला देखे मिलत हवय संगवारी हो दीपक साहू, राज वर्मा, आराधना साहू अउ हिरणमयी दास। जी हाँ संगवारी हो, अब बात करथन कि आखिरकार ये मूवी ह 7 नवंबर 2025 से छत्तीसगढ़ के कतका ठा टाकीज म रिलीज होइया हवय तेला। त आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के 37 जगह म टोटल ये ह 54 ठा टाकीज अउ थिएटर मन म रिलीज होइया हवय 7 नवंबर के। त चला संगवारी हो, आप मन बताथन कि 54 ठा टाकीज के लिस्ट कौन कौन सा हवय, आखिरकार ये मूवी ह कहाँ कहाँ लगने वाला हवय तेला। त सबसे पहली संगवारी हो, ये मूवी लगने वाला हवय रायपुर के प्रभात talkies, Ambuja PVR city centre, नया रायपुर म मिराज सिनेमा, भिलाई म चंद्रा आरएलआर पीवीआर मॉल अउ दुर्ग म के सेरा सेरा, स्वरूप, तरुण एलवी अउ धमतरी म देवश्री सिनेमा, राजनांदगांव म श्री कृष्णा अउ सिल्वर स्क्रीन अउ बिलासपुर म 36 मॉल पीवीआर रामा म, कांकेर म सिनेवर्ल्ड, चांपा म मुकुंद अउ पद्मिनी, कोरबा म चित्रा निहारिका सिनेमूड सिनेप्लेक्स म, जांजगीर म मेट्रो सिनेमा, बलौदा बाजार म शिवा बॉलीवुड, बिर्रा म आप सिनेमा, भटगांव म श्री महल, शिवरीनारायण म तक्ष रामा, अकलतरा म डीएल मल्टीप्लेक्स, भाटापारा म सिनेप्लेक्स, कवर्धा म मां भुवनेश्वरी, स्वरा सिनेमा, बालोद म पाची सिनेमा, घरघोड़ा म एके सिनेमा, सारंगढ़ म सिटी सिनेमा अउ ग्रैंड सिनेमा, बागबाहरा म सिटी सिनेमा, महासमुंद म विठोबा, कोंडागांव म विनायक, राजिम म गैलेक्सी, बेमेतरा म रतन, छपोरा म चंद्रा, सरसीवा म मार्को सिनेमा, नागपुर म जयश्री सिनेमा, कसडोल म बालाजी, पिथौरा म गरिमा, जैजैपुर म ग्रेविटी सिनेमा, बसना म सिटी सिनेमा, पेंड्रा म पूजा श्री अउ दुर्गेश, डोंगरगढ़ म श्री सिनेमा अउ रायगढ़ म रामनिवास आरके मॉल, खरसिया म जेके मॉल, कटघोरा म मुरली मेट्रो। ये तो हवय संगवारी हो 54 टाकीज अउ थिएटर के लिस्ट। तो संगवारी हो, आप मन के नजदीकी सिनेमा घर म से कौन सा हवय अउ आप मन 7 नवंबर से आप मन ये मूवी ला कहाँ कहाँ देखे जाने वाला हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में अपन राय ला कमेंट करके जरूर बताहा। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिया, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। साथ ही साथ बताहा कमेंट करके आप मन ये मूवी ला जब देख के आहा त आप मन ला ये मूवी कैसे लगे हवय तेला। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।